लड़की होई बंगाली छला सुना हम लड़की होई बंगाली नचे आइल पानी तोहरा होता बोला के हो मारे वाला बाटे आज हमरा पर भरपूर ता चढ़ल बा जवानी हमर चिकन बा सामान चढ़ल बा जवानी हमर चिकन बा सामान हम खोजिल माल बतिया पीछे वाला 10 रुपया आगे वाला 20 रुपया आज ही भुजा देखा JK Yada Films. आज मौका देले बानी सबके हो अब फायदा उठा ला हो हमरा दोनों से अपना तन के तू 2 मिनट